गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे संजय सम्राट। हाँ मौसम ई मिले वाला बाटे हो आइले, तू तो खाए खातिर बाहर भूखाइल मौसम ई मिले वाला बाटे हो आइले, तू तो खाए खातिर बाहर भूखाइल। हाँ हाँ केहू न बाटे आज घरे दुआरे, राजा जी गइल बारे घूमे बाजारे। केहू न बाटे आज घरे दुआरे, राजा जी गइल बारे घूमे बाजारे। हाँ हाँ बैठल बानी संजय तोहरे सहारे, जाने नमूना शिवा दीपक प्यारे। हाँ हाँ धर्मेंद्र बैठल बानी तोहरे सहारे, जाने नमूना शिवा दीपक प्यारे। हो